राम राम जी, कैसे हो? सारया नै मैरी क्रिसमस। और भी मावस का दिन था अर मैं लागी थी चूल्हे रै लीपण। देखो, और सुबह सुबह इतनी ठंड पड़ रही है कि पूछो ही मत ना। तो आरे चूल्हे लीप दिए हमने। देखो, इतनी ठंड में के मन्नै मरना है, इतने हाथ देख गार गोबर में तड़के उठते। अर भी फेर लागी थी हाथ धोण, रे मुंह में भांप लिकड़े थे ना। इन्नै देख के मेरा हंसी छूट गई, कोई बचपन की बात याद आ गई भी। बचपन में बालक थे जो छोटे छोटे न्यू करया करते। राम राम जी, कैसे हो? बढ़िया हो गए? मैं भी बढ़िया हूँ भाई। और स्वागत है आपका आपके अपने ठेठ हरियाणवी चैनल पर, वेलकम है। और भाई, ठीक ठाक ही रहने चाहिए। और सर्दी बहुत है, बच कर रहियो। कत गेरा नहीं था, गेरन लग गया, तभी इतनी शुरू कर दी, कति कटा है पैर हाथ भी। और भी आज मावस का है दिन, और मैंने चूल्हे आरे लीप दिए हैं और सुबह सुबह शुरुआत कर दी है ब्लॉग की। और आप सबका वेलकम है एक और न्यू ब्लॉग में। और भाई, नाक हो रहा मेरा लाल, सुबह सुबह सीले पानी में बड़ गई। यार, चूल्हे लिपड़े पड़े ना, मावस है। और तभी उसे हो तो वाही बात से पोचा भी लाग जा, फिर मिट्टी के हम तो दोनों आन करया करा साफ, इस तरह उसने भी साफ कर लेंगे, गैस ने भी, और भाई अपना इसने भी, जो मिट्टी के हैं, इनने भी लीप लेंगे। तो देखो, ये भी लीपे हैं, हाथ पैर कति ठरे हैं जमा। दिखाऊंगी बैक कैमरे ते। तो ये देखो, लीप दिए हमने आरे चूल्हे, और मावस का है दिन, और देखांगे शाम ने के बनेगा। इब थोड़ी सी खीर बना दियो एक बार, गैस पर आरे में तो बनाऊँ कोना, थोड़ी सी बनाऊंगी रोटी राटी काढ़न ती। और बाकी दूध का इसके पापा ने पूछांगे के करांगे, गाजर पाक कढ़वाओगा, अक के करा। तो भाई, यो भी आरे चूल्हे लीपने के न्यू ये शान बात है, गार मार देना, कति ठर गए जमा हाथ मेरे तो। पहले मेरे तो ठंड का बेचारा है, पी लूँ चाय थोड़ी सी, एक बार दूध तो पी लिया, अर चाय पीऊँगी, कति जड़ा लाग रहा कसूता। तो भाई, स्वागत है आप सबका, और बने रहियो व्लॉग में। और ये दिखाऊँ मैं, आज मैंने तुलसी माता घणा जाडा था, तुलसी माता भी ढक रखी है मेरी। ये देखो तुलसी मैया, इस लत्ते के लिए ढक रखी, लाल तो था ना भाई, लीला ढक दिया मैंने, और के करूँ। अरे भाई, ये पी लूँ मैं चाल का दूध। फिर या मोटो बैठी है, और मनी प्लांट अंदर रख रखी है, और तुलसी गमले में नहीं है, नहीं तो गमले में होए तो मैं भीतर रख दी। और मेरी चाय गई है बन। ओहो हो हो, ना भी घणा खोटा जाडा है। हाँ। मर रही है कति जड़ाई मेरे तो है ना, लिकड़े नहीं जाता बाहर जमा। और फिर बेबे कोई न्यू कह दे, "हे बेबे, इतना जाडा लाग है, जाडा जाडा करे जा है।" मर गई कति जमा जड़ाई में तो। इतना जाडा लाग्या करे मन्ने तो बहुत घणा, और गर्मी में गर्मी लाग्या करे निरी। ले भाई, मड़ी चाय पी के और फिर गुदड़ी में बड़ूंगी मड़ी सी वार अपने कम्बल में। आ गुदड़ी ये कहा करते भाई पहले आले तो। ये वाले तो बिस्तर कह ले चाहे कुछ भी। अर या देखो, बच्चा तो लवा दी है जोत, ठंडी होण हो रही है, थोड़ी थोड़ी जला है। फिर मैं कहा भाई, खेत में तो मेरे पै जाया कोई नहीं जावे, ठंडा मौसम घणा है और मेरे पैर में दर्द हो रहा है करड़ा। और तो फिर मैं कहा, बेटा, तमे ला दो, बेटी ने ला दी है। वैसे लड़कियां की न्यू कहा कर भी लाग्या तो ना कर, पर करा के आंट में ही। उन्हें कॉलेज में जाना था ना, नू कही वे। और चाय होगी मेरी तैयार, देखो। और आ जाओ, सर्दी घणी है, किसी ने पीनी हो तो चाय, फिर न्यू ना कहियो टोके कोन्या। भाई, सर्दी में तो चाय का ही सहारा है, सच्ची बात है। तो भाई, बेटी जोत ला के गई, रोटी राटी वा खा के नहीं जाया करे। और यो पहले थोड़ा बोर्नवीटा पिया था दूध में मिला के। और भाई, झाड़ू पोछा हो गया है, किचन रह रहा है, किचन का मैं कर लूँगी। मावस थी ना, इस मारे माड़ा हाथ बखत तक करना पड़ा भाई। ओ खंड की एक बार इसके पापा धोरै फोन करूँगी, देखा के कहेगा, जै अण का नंबर लागता होगा तो आजकल में कह, और तो रख लेंगे दूध ना, ये बिगड़ा है, जाडा है, फ्रिज में धर देंगे भी, हैं। यो भी काम बध गया चाह का खंडन का। और यो गैस ना करूँगी फिर साफ, चूल्हे आरी तो दिए लीप, और इतना चाह पी लूँ। और भाई, बूझनी पड़ेगी इसके पापा ने, के करेगा, जा आओगा, छुट्टी मिल गई तो आकर न अपना काट कूट लेगा गाजर पाक घर ने, और नहीं तो भी फिर वो आए है। हमने करना पड़ेगा घाट बाद। अरे भाई, थोड़ी देर तक बड़ूंगी बिस्तर में, मरगी कती जड़ाई। भाई, जोत ला दी घर नै, इब रोटी काढनी रह रही है। एक मूंग का दाना पड़ गया इसमें, मैं तो ये बन जाए मेरी खीर, लग रही है बनन। देखो, थोड़ी सी बनाई है बस, ताकि रोटी निकल जाए गाय की। अरे, यो उबाल दूंगी एक बार फिर, पानी पुनी काढ दिया मैंने इसका। ये भी इनका दोनों का धोरा खड़ा रहना पड़ेगा मन्ने। और जाडा है घणा आज, लाइट गई, चिमनी बंद होगी। और घणा जाडा लगा है तो भी सच्ची में। एक तो इतनी ठंडी हवा चल रही है, ऊपर तो फिर धूप नहीं आ रही। छोटा सा ही पतीला है इसमें, फिर मका इतनी ये बन जाएगी तो तेरी क्यों खामखा भरे। ये बड्डे में घी काढ रखा था, जिस तरह घी गरम कर दिया था कल। और तो फिर मका क्यों सारे के सारे ऊपर का गिरे जूठे। और तो चल जाएगा मका काम इसे में। और खीर तनी ला लो मेरी बने गई है। एक बार थोड़ा आटा और लगा दियो और फिर रोटी दे आऊंगी गाय ने। और भी कुत्ते कात्ते की काढूंगी। फिर साथ साथ मका यो घी भी गरम करती हूँ, नहीं तो धरया रहेगा यो। कल करया था दिन में इसे टाइम गरम, फिर पानी पूनी था इसके नीचे काढ दिया था और झाग से तार दिए थे। दो जगह है पतीला में, दोनों में। और जाडा लागा कसूता। कुछ काम, घेर में काम करके आई थी, जब जर्सी काढ दी थी, तो के करा भाई, कोई भी कोन्या, जोत लाई घर नै। क्यों इसका पापा होता तो चली जाती मैं भी लान, चाहे इसका पापा लाया था, और इसका पापा है नहीं भी, तो ये और के करया जा। तो आड़े लानी पड़ी जोत, के करा, नाम लेकर अपने पितर देवतियां का ही इसकी रोटी काढ दूंगी। और के करया जा, मजबूरी का के कोई मोल हो है। फिर लगी थी मैं रोटी बनान, ये कागा की, गाया की, इनकी कुत्ते की दो दो रोटी काढ दूंगी सारया की। तो भाई अपनी तो चाहे वाह बात से कोडा पर भी खा ले, पहले तो अपने पितर देवते की बार जोत लागी नहीं है, वो जोत तो ला दी है, उड़ा चढ़ान गए कोई आज, फिर अड़ घर नै कर करा लिया, अपने पितर देवते की मार ली धोक हाथ जोड़ के। तो भाई ये काढ दी हमने रोटी, धर दी है खीर, ये दो तो मोटो ने दे देंगे, दो कागा ने और दो गां ने, सारया की दो दो काढ दी हमने। और ये दे दी गरम गरम है खीर भी, और धर के ये दो दो करके सारया की तो मका ल्या दिया हूँ, हम तो बाद में खाएंगे। ये धर दी दो रोटी इसकी, मोटो की। ये दो रोटी मोटो खातर है, खीर है और रोटी धर दी है इसकी, तो या खा लेगी आड़ा। और इब चला घेर में। ये देखो नटखट ने रोटी दूंगी। चल बड़ा पानी गेर दूँ, बस थोड़ा गेर में जाडा है। डट जाए, तगाजा नहीं डट रहा इसका। डट जा, गिलास पड़ जाएगा आराम दे दी। देख, देख, देख। डट जाए 1 मिनट। इधर रखी रोटी, खा ले लाडो। तो भी दे दी रोटी मन्ने मावस की। अर ल्या, अड़े कागा खातर भी ले आई थी, मका काग भी अड़े मिल जाएंगे। तो अड़े उठड़े पर धर दूँ। कागा आली में तो चार टूक कर दूँगी, एक बळदी दे दी मन्ने। तो अड़े धर दूँ उठड़े पर। ठीक। पहले तो थोड़ा सा पानी गेर दूँ। देखो, गेर दिया पानी। अरे भी के चार टूक कर लियो। ये देखो, चार टूक कर लिए। मैं धर दूंगी एक एक करके। ये देखो, इधर दिए, दिखे। आ तो धर दिए है भाई, रोटी दे दी है गां ने। अर भी कुत्ते ती खुआ दी है। अरे भाई, इब मैं अपनी खाऊंगी जाके, इब ती मैं टूक नहीं तोड़या है।